शादी के किस्सा अजबे चलल गावे देहाते से ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। बुढ़ऊ चाचा अंगुरी दबावे देखी के दाते से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। एक अंतरा रहे पहले के शादी में घर के औरत खाना बनावत रहे। बाहर से आवस नाचे वाला बतिया सभे कहे। सही बात। अब तो उल्टा हवा बहता हरदी के राते से। अब तो उल्टा हवा बहता हरदी के राते से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। कुशीनगर के वायरल बिटिया पूनम कुशवाहा जी के लगे जौन कि आज 2 साल के बाद अपना जिला में अपना गांव में आयल बनी। साफ सुथरा गीत के माध्यम से लोग के दिल पर राज करें यहाँ के और करोड़ों लोग यहाँ गाना सुने वाला बाटे। सबसे पहले पूनम जी स्वागत बराऊ। सबसे पहले रहुआ चैनल के माध्यम से जितना भी लोग हमके देखे वाला बाटे सबकरा के पैर छू के प्रणाम करतनी और बहुत बहुत धन्यवाद रहुआ के कि आज इतना दूर से नहीं हमारे इंटरव्यू करे खातिर बहुत बहुत अच्छा 2 साल रहुआ कहाँ रहनी रहुआ? हम 2 साल खातिर गई रही हम सूरत संगीत सीखे खातिर और संगीत सिखला के बाद आज पुनः अपने धरती पाइल बनी। कुशीनगर के पावन पवित्र धरती पर आवे के मौका मिलल बा हमके। तो हम चाहें कि वही अंदाज में जौन रहुआ गाना सुनाइले जौन शादी ब्याह में आज लोग औरत लोग के डांस करते लोग गाना शुरुआत करी। हम चाहें कि बिल्कुल बिल्कुल शादी के किस्सा अजबे चलल गावे देहाते से। शादी के किस्सा अजबे चलल गावे देहाते से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। बुढ़ऊ चाचा अंगुरी दबावे देखी के दाते से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। ऑर्केस्ट्रा भी फीका पड़ जाता मेहरारू के नाचे से। एक अंतरा रहे पहले के शादी में घर के औरत खाना बनावत रहे। बाहर से आवस नाचे वाला बतिया सभे कहे।